अच्छा संगवारी हो, आप मन हिंदी के वो गीत तो सुने हो, पतझड़ सावन बसंत बहार, एक बरस के मौसम चार। मैं ये गीत के सुरता एकर सेती देवात हूँ, काबर कि आज के जोन भाग हे, वो इही मौसम ले जुड़े हवे। जय जोहार संगवारी हो, त्रिवेंद्र साहू नाव हे मोर, अउ मैं आप जम्मो झन के स्वागत करत हूँ छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 76 मा। अउ संगवारी हो, आज जेकर बारे मा हमन गोठ करे बर जात हन, वो कोनो मनखे नहीं, बल्कि ये बसंत पंचमी आय, जेन हमर छत्तीसगढ़ के मूल संस्कृति मा बहुत महत्व रखथे। बसंत पंचमी के मादकता ले भरे ये मौसम मा अंडा पेड़ के गोठ करई हा बड़ उजबक बानी के जना सकथे। फेर जेन मन छत्तीसगढ़ के मूल संस्कृति अउ ओकर परंपरा ले जुड़े महत्व ला जानथे, ओमन हा ठउका ये बात ला जान सकथे अउ समझ सकथे के इही दिन होले के डांड़ मा अंडा के पेड़ ला बइगा के अगुवाई मा पारंपरिक तरीका ले पूजा पाठ करके गड़ियाए जाथे। अउ तहाने एकरे संग इहाँ होलिका काम दहन के परब के शुरुआत हो जाथे। लइका मन के एती तेती लकड़ी तोड़ खोज के लाना, होली ला बढ़ाना, अउ अधरतिया के होत ले नगाड़ा के तान मा फाग गीत मा सररारा शुरू हो जाथे, जे ह फागुन पुन्नी तक सरलग 40 दिन ले चलथे। इहाँ ये जानना जरूरी हे कि छत्तीसगढ़ मा जेन होली के परब ला मनाए जाथे, ओहा असल मा काम दहन के परब आय, होलिका दहन के नहीं। अउ एकरे सेती ये पूरा 40 दिन के परब ला मदन उत्सव या बसंत उत्सव के नाव ले जाने जाथे, जेला माघ महीना के अंजोरी पंचमी ले फागुन पुन्नी तक 40 दिन तक मनाए जाथे। इहाँ सुरता रखे के लइक ये बात हे कि सती आत्मदाह के बाद जब भगवान भोलेनाथ ह कठोर तपस्या म चल देथे, तब अतलंगी करत असुर ताड़कासुर के संहार खातिर देवता मन ह कामदेव ला भेजथे भगवान भोलेनाथ ला ओकर तपस्या ले जगाए बर, जेकर ले भगवान भोलेनाथ के तपस्या भंग होवय, ओकर अंतस म काम उदय होवय, अउ ओह माता पार्वती संग बिहाव करय, अउ जेकर ले माता पार्वती अउ भगवान शिव के पुत्र कार्तिक प्राप्त होवय। काबर कि तारकासुर ह वरदान मांगे रहिथे कि मैं शिव के पुत्र के हाथ ले मरंव कहिके। देवता मन के अर्जी बिनती ला सुन के कामदेव ह बसंत के मादकता भरे इही बेरा ला उचित मानथे अउ अपन सुवारी रति सन भगवान भोलेनाथ ला जगाए बर चल देथे। अउ वासनात्मकता ले भरे गीत, नृत्य अउ दृश्य के माध्यम ले भगवान भोलेनाथ के तपस्या ला भंग करे के उदिम म लग जथे। अउ ये ह शिव जी के द्वारा अपन तीसरा आँख ले कामदेव ला भस्म करत तक के चलथे। छत्तीसगढ़ म बसंत पंचमी, मांग अंजोरी पंचमी के दिन जेन अंडा पेड़ ला होले के डांड़ म गड़ियाए जाथे, ओला असल म कामदेव के आगमन के प्रतीक स्वरूप माने जाथे। अउ इही करा ले एकरे संग इहाँ वासनात्मक शब्द, गीत अउ नृत्य के माध्यम ले मदन उत्सव के सिलसिला चल पड़थे। पहिली इही बखत इहाँ किसबिन नाच के परंपरा घलो रिहिस, जेला रति नृत्य के प्रतीक स्वरूप आयोजित कराए जात रिहिस। अउ अब लगभग ये ह नंदा गे हे। होलिका दहन के संबंध ह छत्तीसगढ़ म मनाए जाने वाले परब संग कोनो जगह नइ दिखय। अब ये म गुने के बात यहू आय कि होलिका तो एकेच दिन म चिता ला रचवा के, ओमे आगी ढिलवा के खुदे ओमा भस्म हो जथे एकेच दिन म। तब भला ओकर खातिर ये 40 दिन परब मनाए के बात कइसे सही हो सकथे? अउ फेर ये बखत वासनात्मक शब्द, गीत अउ नृत्य जउन चलथे, ओकर होलिका के साथ का संबंध हे? सुशील भोले जी कहिथे कि छत्तीसगढ़ के जउन संस्कृति हे, वो ह सृष्टिकाल के संस्कृति आय। युग निर्धारण के दृष्टि ले कहन त सतयुग के। एकर मूल रूप ला समझे खातिर छत्तीसगढ़ के परंपरा ला जड़ के जावत ले समझे के जरूरत हे। ऊपरे ऊपर फोकटइया म समझ में नइ आय। आने आने राज्य म अउ उहाँ के संस्कृति मन के मापदंड। लिखे गे ग्रंथ मन ला जस के तस अखमुंदा अपन संस्कृति के मानक रूप म धरे के उदिम ले हमला बाँचे बर लगही। तभे हम छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी के मूल स्वरूप ला हम जान पाबो अउ ओकर असल स्वरूप ला हम बचा पाबो। हमर छत्तीसगढ़ के मूल संस्कृति, रहन सहन, खान पान, बोली भाखा सृष्टिकाल से चलत आवत हे। संगवारी हो, ये रिहिसे बसंत पंचमी हमर संस्कृति ऊपर हमर डहर ले एक छोटे से गोठ बात। हम बहुत बहुत आभारी हन साहित्यकार श्री सुशील भोले जी के, जेकर लेख के सेती आज के ये भाग ला हम आप जम्मो झन के आगू म लेके आएन। संगवारी हो, भाग 75 म आप जम्मो झन मन ला एक ठन सवाल पूछे गे रिहिसे, जेकर जवाब हमर करा हे अउ लक्की ड्रा के माध्यम ले जो नाम निकले हे, वो नाम हे सियाराम यादव जी के। सियाराम यादव जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि कामदेव ह रति संग कोन से भगवान के तपस्या ला भंग करे बर गे रिहिस? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकथव। संगवारी हो, हमर संस्कृति, हमर अभिमान। देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नो हे। जय जोहार।